बवंडर बरसात निकल गे संगवारी हो, अब आगे आंधी तूफान। जी हाँ संगवारी हो, फाइनली 7 नवंबर से जो है हमर एमे प्रीवियस फिल्म लग चुके हे छत्तीसगढ़ के लगभग सबो सिनेमा घर म, और हमर साथ म मौजूद हे ये फिल्म के प्रोड्यूसर और अभिनेता। जी हाँ संगवारी हो, राज वर्मा, एक बार स्वागत हे सर के। जोहार संगवारी हो, कैसे हो सब झन आप मन? आप मन कैसे हो ये बताओ सर। मैं तो 12 बजे तक टेंशन में रहे हूँ, लेकिन जैसे 12 बजे टाकीज से फोन आई 12:30 बजे कि भैया, मतलब हमर जो मैदान हे ते भरत जात हे, बाइक के मतलब दर्शक आवत जात हे करके। और ये केवल यहाँ से नहीं बल्कि अउ कई सिनेमा से कॉल आयल धर लिस, तो बड़ा खुशी होइस, तहन फिर भागत भागत तहन टाकीज आए हूँ। जी, हमू मन खुश हन सर, काबर की फिल्म बहुत ही अच्छा हे, मजा आगे फिल्म देख के। जी जी, मीडिया वाला मन सब झन कवरेज करे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला। सर, हमन सोचत हन, निर्माता प्लस अभिनेता, दोनों चीज ला कैसे, मतलब दोनों चीज एक साथ करना कितना मुश्किल भरे रहिस, कितना चुनौती भरे रहिस? मैं ये बोलहूँ कि ये दरी आसान रहिस थोड़ा, काबर एकर पहली जो मैं कर रहे हूँ वो मैं स्टोरी, अभिनेता, निर्माता, निर्देशक, मतलब मोर अगर पिछला पांच फिल्म ला उठा के देखूँ तो मैं ज़्यादा काम करे हूँ। एमा तो ये रहिस कि डायरेक्शन की जिम्मेदारी प्रणव भाई संभालत रहिस हे, तो मोला तो केवल एज एक्टर जाके काम करना रहिस हे, तो थोड़ा ना थोड़ा आसानी जरूर होए। हाँ, मोर बर ये चैलेंज रहिस हे कि दूसर के डायरेक्शन में काम करना। अब तक मैं केवल अपन डायरेक्शन में काम करत आए हूँ, तो दूसर के डायरेक्शन में काम करना जो रहिस ना, वो मोर बर थोड़ा चैलेंज रहिस हे। लेकिन प्रणव भाई जो बोलथे मोला कि नहीं राज भाई, मैं जैसे गाइड करे हूँ वैसे आप करत गए हो, तो भाई अब वो प्रणव भाई आप मन ला ज़्यादा अच्छा से बता पाही कि एज अ कलाकार मैं कैसे कर पाए। जी, स्क्रिप्ट प्रणव झा के सर के रहिस हे। हाँ बिल्कुल, कहानी प्रणव जी के, निर्देशन प्रणव जी के, मैं केवल प्रोड्यूस करे हूँ। और एज अ प्रोड्यूसर एकदम सबसे पहला मीटिंग में बोल दे रहे हूँ कि प्रणव भाई, ना तो मैं आप मन ला कोई कहानी में सजेशन दऊँ, ना तो मैं कोनो डायरेक्शन में आप मन ला छेड़खानी करऊँ। मैं एज अ अभिनेता आप मन साइन करत हो मोला, तो एज अ अभिनेता मैं आप मन के साथ काम करहूँ। सर, स्क्रिप्ट वाला सुने त कैसे, का मतलब का वजह रहिस हे कि एकदम मन आप भावुक, मतलब मोला पारिवारिक जो कहानी रहिस ना, वो बहुत बेहतरीन लगिस हे। पूरा दो भाई के जो बॉन्डिंग दिखाना रहिस हे, वो बहुत बेहतरीन रहिस हे। तेकर से फिल्म ला हाँ जी सर, का कहना चाहत हो? बस जनता मन से अपील है कि भीड़ आप मन देखत हो और भाई मन आप मन ला भीड़ ला घलो दिखाई दी, पीछे से अब शो छूट चुके हैं। तो बस आप सब झन मन से अनुरोध है कि सिनेमा हॉल में आके पिक्चर ला देखो। बहुत बहुत धन्यवाद सर।